नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है आप मन के यूट्यूब चैनल सीजी व्लॉग्स में। संगवारी हो, आज हमन पहुंच गए हैं शिव महापुराण से बाहर रायपुर के तीसरा दिन के कथा में। संगवारी हो, देखो अभी आज झूमा झपटी हो रही है। दिखाना चाहता हूँ, तो देख सकते हो संगवारी हो, कितना ज़्यादा भीड़ बढ़ गया है अपन यहाँ। यहाँ लगभग अगर पहला दिन 4 से 5 लाख रही, तो दूसरा दिन 7 से 8 लाख रही। तो वैसे ही आज 7 से 8 लाख आज भी अगर संगवारी हो, जैसे भीड़ ला देख के लगथे, तो हमन भक्त मन से बात करे प्रयास करबो संगवारी हो। और फिर कथा लास्ट चरण में है और सब यहाँ पर घर वर जात है, तो बात करे के कोशिश करथन आज ओकर मन के दिन और अनुभव कैसे रहिस। एक नंबर है। ड्रोन शॉट चलत। देख सकत हो संगवारी हो, कथा के बेरा होने वाला है समाप्त, तो ये इतनी भीड़ ला देखो। देख सकते हो आप लोग। अभिमान टूट जाता है। देखिए। समाप्त। हो सकता है थोड़ा अभिमान आ जाए, पर वो अभिमान शिव पुराण चल रही है। ये देखो अपन स्टेज। जो सती माता जलकर भस्म हुई। आज दिखाई नहीं दे संगवारी। स्वयं के अभिमन्ता, स्वयं के अभिमान, स्वयं के भीतर जो अहम आ गया था उससे जल। जैसे आप मन देखत हो संगवारी वीडियो में कि इतना भीड़ है अंदर बाहर, और पंडाल पूरा भर के सामने हाउसफुल है। और राइट साइड भी जितना भी जगह वहाँ आदमी मन ह घूम घूम के बैठ बैठ के जैसे हो सके वैसे कथा के आनंद लेत हे। कोई खड़े खड़े सुनत हे, कोई बैठ के सुनत हे। और मौसम इतना सुहाना संगवारी हो कि धूप उप नहीं है बढ़िया, तो आदमी मन ह बाहर में भी टहलत टहलत कथा सुनत हे। इतना अच्छा माहौल है, जैसे कि आप मन देख पात हो, जितना आदमी बैठे हो उतना आदमी चलत संगवारी हो। दोनों साइड जो गैप है, एलईडी लगे हुए है, तो महाराज ले नज़दीक से नहीं देख पाए, ओकर वजह से आदमी मन एलईडी में ही देख के कथा ल सुनत हे और वाचन करत हे। आगे वर्णन आया, सती मैया पार्वती माता के रूप में विख्यात हो गई। हिमालय राज के घर में उनका जन्म हो गया। हिमालय राज के घर में अभी जस्ट हाल में कथा समाप्त होय, वो आप मन ला दिखा संगवारी आज भीड़ के माहौल का है। आज कथा में संगवारी हो, हमन देखेन कि आज के भीड़ है, होने दो दिन पहले के भीड़ से ज़्यादा हो गए और ये कार्यालय तक पहुँच के संगवारी हो भीड़ के बैठे के व्यवस्था कर ली। आज पंडाल भी बढ़ा दे, ओकर बाद भी यहाँ माहौल कम नहीं संगवारी हो। आप मन ला मैं यहाँ अभी कथा समाप्त हो गए, आप मन ला यहाँ के भीड़ के एक छोटा झलक दिखाना चाहूँ वीडियो के माध्यम से। आप मन वीडियो में बने रहो।